ताली मारुची नाही रह बोलू गोटे टोपी आनिछ कोन रुको हां काट काट ए वीडियो ठोका ठोका फोटो के वीडियो करे आगु जा आइडिया लगे ताले से पठि एटा टोपीला सामान करा ता टोपीला नाइला फोन रखूंगा कौन है बाप से ना खायो बा बुल्लू aku deh अरे पुगो दे ଘରକୁ ନେଇଯିବାନି